یہ گفتگو پیمرا کے قواعد و ضوابط کے مطابق ریکارڈ کر کے آپ تک پہنچائی جائے گی، آپ کو سنوائی جائے گی کہ سابق وزیر اعظم عمران خان نے کیا کہا راولپنڈی لیاقت باغ کے اس جلسے میں۔ البتہ یہ خطاب اس وقت جاری ہے اور یہاں پر جو لوگ موجود ہیں، عوام موجود ہے، وہ موبائل کی ٹارچ آن کر کے اس وقت سابق وزیر اعظم عمران خان سے یکجہتی کا اظہار کر رہے ہیں۔ ان کی جانب سے جو گفتگو کی جا رہی ہے اس پر یہ ہاتھ ہلا کر جواب دے رہے ہیں۔ نعرے بلند کیے جانے سے پہلے شیخ رشید احمد نے خطاب کیا۔ سابق وزیر اعظم عمران خان نے راولپنڈی لیاقت باغ میں اب سے کچھ ہی دیر پہلے اپنے خطاب میں کیا کہا، اس کا ایک حصہ سنیے۔ میں سب سے پہلے اپنے پنڈی کے ایم این ایز، میرے ایم پیز، میں آپ سب کو مبارک دیتا ہوں، خراج تحسین پیش کرتا ہوں کہ آپ نے اتنے تھوڑے وقت میں یہ جلسے کو آرگنائز کیا اور ماشاءاللہ لیاقت باغ میں اس طرح کا جلسہ، اس طرح کی رونق، میں آپ سب کو، آپ کو بھی، میری بہنوں کو بھی، نوجوانوں کو بھی اچھا آپ نے بڑا سنجیدہ طریقے سے میری تقریر سننی ہے، کیونکہ آج میرے ملک میں کیمپین چل رہی ہے اور میں اس کیمپین کے اوپر بھی آؤں گا۔ اس کیمپین کا ایک ہی مقصد ہے کہ میری قوم کو حقیقی طور پہ آزاد نہ ہونے دو۔ میرے نوجوانوں، خاص طور پہ آپ، میں بھی بیٹھا آپ کو دیکھ رہا تھا، مستقبل آپ کا، آپ نے یہ فیصلہ کرنا ہے کہ کیا ہم نے اس پاکستان میں بڑا ہونا ہے جس کی خواب دیکھی تھی علامہ اقبال نے اور جس کے لیے جدوجہد کی تھی قائد اعظم نے، یا وہ پاکستان ایک قانون، طاقتور قانون سے اوپر کمزور اپنے حقوق ڈھونڈتا ہے اور طاقتور سارے قانون توڑتا ہے؟ یہ پاکستان جس طرف جا رہا ہے، میرے نبی صلی اللہ علیہ وسلم نے تقریباً 1500 سال پہلے کہا تھا کہ تمہارے سے پہلے بڑی قومیں تباہ ہوئی، جو کمزور جب چوری کرتا تھا تو جیل میں ڈال دیتے تھے، لیکن جب طاقتور جرم کرتا تھا تو وہ معاشرہ ان کو نہیں پکڑتا تھا، قوم تباہ ہو جاتی تھی۔ آج اگر ہماری قوم ایک عظیم قوم نہیں بن سکی تو وہ جو میرے نبی صلی اللہ علیہ وسلم نے 1500 سال پہلے کہا تھا، اس وجہ سے نہیں ہو سکی۔ جس ملک کے اوپر اس کا سارا کرپٹ ٹولا ڈاکو ایوانوں میں بیٹھ جائے اور عام آدمی اپنے بنیادی حقوق کی تلاش میں ہو، جتنی مرضی چوری کرنی ہے بڑا ڈاکو چوری کرے، اس کو پاکستان کا جب نظام، انصاف کا نظام نہیں پکڑتا، اس ملک کا کوئی مستقبل نہیں ہے۔ اس لیے میں نے اپنی حقیقی آزادی کی تحریک کا آغاز جو آج میں شروع کر رہا ہوں،
میں نے لیاقت باغ سے کیا کیونکہ یہ ایک تاریخی ایک ایسا تاریخی جگہ ہے کہ جو پاکستان کی موومنٹ میں قائد اعظم کے ساتھ لیاقت علی خان کھڑے ہوئے تھے، ان کی شہادت یہاں ہوئی تھی۔ میں یہ چاہتا ہوں کہ میری ساری قوم آج تیار ہو جائے کے لیے۔ میں آج آپ کو نکالنے آیا ہوں کیونکہ یہ آپ کے مستقبل کا مسئلہ ہے۔ عمران خان کا تو اللہ سب دے چکا ہے، وہ تو اس کا بار بار شکر ادا کرتا ہے کہ ذاتی طور پہ تو اللہ نے بڑے کرم کیے میرے پہ، لیکن مجھے آپ کی فکر ہے پاکستانیوں، جو آج ملک سے ہو رہا ہے مجھے آپ کی فکر ہے۔ چور ڈاکو جب ملک کی قیادت پہ بیٹھے ہوں اور یہاں طاقت میں وہ لوگ ہوں جو ذاتی مفادات کے لیے اور اپنی انا کے لیے ملک کے مستقبل کو تباہ کرتے ہیں، ان کو صرف عوام کی طاقت شکست دے سکتی۔ اور میں نے اپنی آج قوم سے وعدہ کر رہا ہوں کہ جب تک میں اپنی قوم کو حقیقی آزادی نہیں دلواؤں گا، میں پاکستان کی سڑکوں پہ ہوں گا، میں اپنے لوگوں کے اندر جاؤں گا، میں اپنی قوم کو اٹھاؤں گا۔ کیوں؟ نوجوانوں سنو، کیوں عمران خان کو ہٹانے کی ضرورت پڑی؟ کیوں بیرونی سازش، کیوں برائے بیرونی سازش سے عمران خان کو ہٹایا گیا؟ ذرا سنیں وجہ کیا تھی۔ کیا عمران خان ملک کے پیسے چوری کر کے باہر بڑے بڑے محلات خرید رہا تھا؟ کیا یہ ملک کے پیسے منی لانڈرنگ کر رہا تھا؟ کیا لوگوں کی زمینیں چوری کر رہا تھا، قبضے کر رہا تھا، فیکٹریاں بنا رہا تھا؟ میں نے جتنی دیر قیادت کی اس سے کم ٹائم پہ، جب نواز شریف 1990 میں آیا تھا 17 فیکٹریاں بنا چکا تھا، 17 فیکٹریاں بنا چکا تھا۔ میں صرف کیوں نکالا نواز شریف کو؟ کیوں نکالا؟ کیونکہ اس نے چوری کی تھی۔ لیکن عمران خان کی رجیم چینج کیوں کی گئی؟ کیونکہ وہ امریکہ کی نوکری نہیں کرنا چاہتا تھا، وہ ایک آزاد فورن پالیسی بنانا چاہتا تھا، جس کا میری بہنوں اور نوجوانوں سمجھو آزاد فورن پالیسی کیا ہوتی ہے۔ وہ فورن پالیسی ہوتی ہے جو اپنے عوام کی بہتری کے لیے ہوتی ہے، جو فورن پالیسی دوسرے ملکوں کے مفادات کی حفاظت کرنے کے لیے ہوتی ہے اور اپنے لوگوں کو دوسروں کے لیے قربان کرنے کے لیے ہوتی ہے۔ اس فورن پالیسی کے خلاف میں آیا تھا۔ میں یہ نہیں چاہتا تھا کہ امریکہ کی جنگ میں میری قوم جائے اور 80,000 میرے لوگ اس جنگ کے اندر قربان ہوں امریکہ کے لیے۔ میں نہیں چاہتا تھا کہ اگر آپ امریکہ افغانستان میں یہاں سے ہمارے اوپر سے کوئی کاروائی کرے، میں نہیں چاہتا تھا کہ میرا ملک ملوث ہو اس میں، کیونکہ میں کیوں چاہوں کہ افغانستان سے ہمارے تعلقات خراب ہوں؟ میں چاہتا ہوں کہ میری فورن پالیسی ہو جو میرے لوگوں کی بہتری میں ہو۔ اگر روس سے مجھے 30 یا 40% کم قیمت پہ تیل ملتا تھا اور میں اپنے لوگوں کو سستی پٹرول اور فضل الرحمان دوں تو میں کیوں نہ دوں؟ تو
हिंदुस्तान अमेरिका का स्ट्रेटेजिक एलाई, वो रूस से तेल खरीद सकता है और अपने लोगों को पेट्रोल और डीजल 25 रुपए लीटर कम दे सकता है, तो मैं क्यों ना दूं? अगर मुझे सुने नौजवानों, ये जरूरी है सुनना। देखें, अब आप समझ जाए, आजाद फॉरेन पॉलिसी है हिंदुस्तान की। उनका मुल्क सारे फैसले करता है अपने लोगों की बेहतरी के लिए। हमारे यहां जो गुलाम बैठे हुए थे, फैसले करते हैं दूसरे मुल्क के लिए, अपने लोगों को कुर्बान करते हैं। हम दूसरों की जंगों में शामिल होके अपने मुल्क की तबाही करते हैं। सबसे ज्यादा जो लोग बात नहीं करते, अमेरिका की जंग में जो कबायली इलाके के लोगों से जो जुल्म हुआ, जिस तरह सारा कबायली इलाका उजड़ा, 400 ड्रोन अटैक हुए, औरतें बच्चे मारे गए, उनकी जंग की वजह से 35 लाख कबायली इलाके के लोग नकल मकानी कर गए। कौन जिम्मेदार है? सिर्फ इसलिए कि यहां थोड़े साहिब इख्तिदार बैठे हुए थे, जिनको थोड़े डॉलर मिलने थे, जिन्होंने थोड़े से डॉलरों के लिए अपने मुल्क को, वो भी कबायली इलाका नहीं उस नुकसान से बचा। दूसरी चीज, मैं हमेशा कहता था कि अफगानिस्तान में जो अमेरिका गया है, इसका कोई मिलिट्री हल नहीं है, डायलॉग से मसला हल होगा। और ये पसंद नहीं था उनको। और आखिर में मैंने, जब वो अमेरिका वहां से गया, तो उनके भी लोगों ने कहा कि जो मैं कहता था ठीक, लेकिन उनको पसंद नहीं है। उनको आदत पड़ी हुई थी शहबाज शरीफ जैसे गुलामों की, और नवाज शरीफ जो सदर ओबामा के सामने पर्ची पढ़ के थैंक यू कहता था। अच्छा सुने, अब ये बड़ा जरूरी है आपने सुनना, क्योंकि मैंने आज आपको खास आगाज करने आया हूं अपनी हकीकी आजादी की तहरीक, और मैं सबको तैयार करने आया हूं। तो सुनने आपने मेरी बात कि पहले तो हटाया क्यों, फिर इनको तकलीफ क्या हुई बाहर वाले मुल्कों को। पहली दफा पाकिस्तान का प्राइम मिनिस्टर OIC की मीटिंग में जाता है, यूनाइटेड नेशंस की जनरल असेंबली में जाता है, और क्या कहता है? कहता है कि मुसलमानों को बड़ी तकलीफ होती है जब हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की जाती है, आजादी राय की आड़ने की। सारे फोरम के ऊपर पहली दफा, बल्कि पाकिस्तान के लीडर ही नहीं, दुनिया में भी किसी मुसलमान लीडर ने यह बात नहीं की। और उसकी वजह से मुझे सबसे बड़ा फख्र यह है कि पहली दफा 2 मगरबी लीडर्स, रूस के प्रेसिडेंट पुतिन और कनाडा का जस्टिन ट्रूडो प्राइम मिनिस्टर, दोनों ने स्टेटमेंट दी कि आप आजादी राय की आड़ लेके हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी नहीं कर सकते। ये कभी पहले नहीं हुआ। और 15 मार्च, जो मुझे सबसे ज्यादा फख्र है, आप अगर मेरे से पूछे ना कि 3.5 साल में किस चीज में सबसे ज्यादा फख्र हुआ, 15 मार्च यूनाइटेड नेशंस ने फैसला किया कि एंटी इस्लामोफोबिक डे बनाया जाएगा यूनाइटेड नेशंस में।
तो मेरे पाकिस्तानियों, ये वो लोग जो आदी हुए थे, वो तिफल क्या करेगा जो घुटनों के बल चले। इनके आदी हुए थे, उनको पसंद नहीं आया। ये पूरा साजिश हुई। आदी हुए थे, उनको पसंद नहीं आया। ये पूरा साजिश हुई। डोनाल्ड लू ने धमकी दी, साजिश पहले से हुई थी, और इन्होंने तब वो गवर्नमेंट गिराई जो उस वक्त 17 साल के बाद सबसे बेहतर माशी तरक्की कर रही थी। 17 साल के बाद आखिरी 2 साल में 5.6% और 6% पाकिस्तान इकोनॉमिकली हमारी ग्रोथ रेट थी, हमारी दौलत में इजाफा था। उस गवर्नमेंट को गिराया जिसकी रिकॉर्ड एक्सपोर्ट्स थी, रिकॉर्ड टैक्स कलेक्शन, बैरून मुल्क पाकिस्तानियों ने रिकॉर्ड रेमिटेंसेस भेजी। उस गवर्नमेंट को इन्होंने गिराया। किसानों के लिए बेहतरीन जो हमने पैकेजेस दिए, रिकॉर्ड फसलें हुई, उस गवर्नमेंट को इन्होंने गिराया। और उन्होंने गिराया इसलिए कि इनको इमरान खान नहीं चाहिए था, इनको चेरी ब्लॉसम चाहिए था। ये जरा देखें। से होके आया हूँ, मैं यूएई के हो गया, अभी मैं तुर्की होके आया हूँ, और मैंने उन भाइयों को कहा, भाई हैं, हमेशा आपने हमारी मदद की, और मैंने यही कहा जब मैं आया हूँ तो आप समझेंगे शायद ये मांगने आया है। मैं मांगने नहीं आया, लेकिन मजबूरी है। जिस तरह माजी में 75 साल में आपने हमारा हाथ बढ़ाया है, कुछ ऐसा आप हाथ बढ़ा। मैंने कहा मैं वादा करता हूँ कि इंशाअल्लाह हम पूरी कौम हम मिलकर दिन रात, हमेशा आपने हमारी मदद की, और मैंने यही कहा जब मैं आया हूँ तो आप समझेंगे शायद ये मांगने आया है। मैं मांगने नहीं आया, लेकिन मजबूरी है। तो मेरे नौजवानों, मैं इसलिए आपके पास आया हूं, मैं भी मांगने नहीं आया, मैं आपको तैयार करवाने आया हूं कि अगर इस वक्त मेरी कौम खड़ी नहीं होगी, इस तरह के लोगों की गुलामी करेंगे जो कहता है कि जी हम तो भिखारी हैं, बेगर्स आर नॉट चूजर्स। तो मैं अब सुने जरा मेरी बात, मैं अगली बात करना चाहता हूं। देखिए, पाकिस्तान में जब ये आए, अब मैं सिर्फ बताना चाहता हूं कि लोगों से हुआ क्या 4 महीने में। मुझे जितने लोगों ने बताया कि जब उनके पास बिजली के बिल आए, कौम के ऊपर गुजरी क्या है, कि किस तरह उनको समझ नहीं आ रही, आम सफेद पोश लोगों को, कि बिजली के बिल दें, बच्चों की फीस दें, खाना दें। बिजली जो हमारे जमाने में 18 रुपए यूनिट था, मैंने 5 रुपए यूनिट सब्सिडी दिलवाई कि कम करो, वो आज 36 रुपए यूनिट है, दुगनी हो चुकी है। आज हमारी इंडस्ट्री जो सबसे तेजी से लार्ज स्केल मैन्युफैक्चरिंग तेजी से जो बढ़ रही थी, दौलत में इजाफा हो रहा था, सारे बर्रे सगीर में सबसे ज्यादा रोजगार पाकिस्तान में था वर्ल्ड बैंक के मुताबिक। तो इन्होंने जो महंगाई की है, बिजली की कीमतें बढ़ाई हैं, पेट्रोल और फजलुर रहमान की जो कीमत बढ़ाई है, उससे आप समझते हैं कि कितना नुकसान हुआ है। हमारी इंडस्ट्री को नुकसान, बेरोजगारी बढ़ रही है। हमारा तो यहाँ नौजवान आबादी है, अगर हम रोजगार नहीं देंगे, ये लोग किधर जाएंगे? कितने लोग मुल्क से बाहर जा सकते हैं? तो ये जो मैं आज आपके पास सिर्फ अब आपको बताऊं कि
سارے چوروں کے ٹولہ نے مل کے کہ جی بہت مہنگائی کر دی عمران خان نے. میں یہ ذرا آپ صرف تھوڑا آرام سے سنیں کہ انہوں نے کیا کیا ہے. پہلے میں آتا ہوں تاکہ آپ کو پتہ ہے ہم نے حمزہ ککڑی کو شکست دی اور آپ کو پتہ ہے اس کا مرغی کا کاروبار ہے. تو جب ہم آئے تھے مرغی کا گوشت کے جی جو بک رہا تھا یہ ہمارے دور میں سال پہلے 160 روپے کے جی، آج پہنچ گیا 270 روپے کے جی. پٹرول ایک سال پہلے 120 روپے لیٹر، آج پہنچ گیا 234 روپے لیٹر. پیاز میں اس لیے کہہ رہا ہوں کیونکہ عام آدمی پیاز کھاتا ہے. سال پہلے 44 روپے، آج 86 روپے. 86 روپے کے جی ایک سال کے اندر. انڈے درجن ہمارے زمانے میں 155 روپے، آج 211 روپے. چاول سال پہلے 95 روپے، آج 121 روپے. دال ماش عام آدمی کھاتا ہے، سال پہلے 240 روپے، آج 366 روپے. چکی کا آٹا سال پہلے 70 روپے کے جی اور آج 105 روپے کے جی. یہ کھانے پینے کی عام آدمی کی میں چیزیں بتا رہا ہوں، میں پیسے والوں کا حالات نہیں بتا رہا، میں اپنے عام پاکستانیوں کا بتا رہا ہوں. مسرور کی دال سال پہلے 157 روپے کے جی اور آج 330 روپے کے جی. سنتے رہیں، یہ مہنگائی کم کرنے آئے تھے. گھی سال پہلے 850 روپے، آج 1420 روپے. اور دیکھیں ہمارے اوپر قرضے چڑھے ہوئے ہیں. اب ذرا سنیں، ذرا میں چاہتا ہوں نوجوانوں آپ سنیں کیونکہ آپ کا مستقبل ہے. ہمارے اوپر قرضے چڑھے ہوئے تھے. قرضے کیسے اتارنے ہیں؟ دولت میں اضافہ کر کے قرضے اترتے ہیں. آپ کی جب فیکٹریاں چلتی ہیں، باہر سے سرمایہ کاری ہوتی ہے، آپ کی کسانوں کی پیداوار بڑھتی ہے، دولت میں اضافہ ہوتا ہے، اس سے آپ اپنے قرضے واپس کرتے ہیں. مثلا میں نے دکان کے لیے قرضہ لیا، میں نے دکان بنا لی، اب میں نے قرضہ لے لیا. اب جب جیسے جیسے میری زیادہ سیل ہوگی، میری دولت میں اضافہ ہوگا، میں قرضے واپس کروں گا. اب جب سے یہ آیا کیا ہو رہا ہے؟ بجائے دولت میں اضافہ ہونے کے فیکٹریاں بند ہو رہی ہیں. انہوں نے بجلی کی قیمت ادھر پہنچا دی اور گیس کی. فیکٹریاں مقابلہ نہیں کر سکتی ہندوستان کا. ایکسپورٹس گر رہی ہیں. ایکسپورٹس ہمارے جس مہینے ہم چھوڑ کے گئے تھے، ایکسپورٹس 3.1 ارب ڈالر تھا. آج ایکسپورٹس اس مہینے 2.2 ارب ڈالر. تو 3.1 ارب ڈالر سے ایکسپورٹ نیچے آ گئی 2.2 ارب ڈالر پہ. ریمیٹنس جو بیرون ملک پاکستانی پیسہ بھیجتے ہیں، ہمارے آخری مہینے میں 3.1 ارب ڈالر، وہ نیچے آ کے 2.5 ارب ڈالر پہ آ گئی. مطلب کہ دولت میں اضافہ نہیں ہو رہا، قرضے بڑھتے جا رہے ہیں، قرضے بڑھتے جا رہے ہیں. قرضے واپس کیسے کر رہے ہیں؟ دولت میں تو اضافہ نہیں ہو رہا. اور اس لیے میرے پاکستانیوں، اس لیے میں ان کو کہتا ہوں کہ ایک ہی طریقہ ہے
इस मुल्क को इस दलदल में जो घुसा रहे हैं निकालने का, और वो है साफ और शफाफ इलेक्शन। एक ही रास्ता है, लेकिन ये सारे खौफजदा हैं। इन्होंने जब हुकूमत कराई, नौजवानों सुनो, हुकूमत जब करवाई, इनका ख्याल था पार्टी का जनाजा निकल गया। उसके बाद जब पब्लिक सड़कों पे आ गई, इन्होंने 25 मई को हमारे ऊपर जुल्म किया दहशत फैलाने के लिए। उसके बाद 17 जुलाई को बाई इलेक्शन हुआ पंजाब का, हमजा कुकड़ी फारग हो गया, हम जीत गए। सितम के कोहे गरा रुई की तरह उड़ जाएंगे हम महकूमों के पांव तले। ये धरती धड़ धड़ धड़केगी और रहले हुक्म के सहरुख पे जब बिजली कड़कड़ कड़केगी हम देखेंगे लाजिम है कि हम भी। तो जब 17 जुलाई धांधली के बावजूद ये जो इन्होंने चीफ इलेक्शन कमिश्नर बैठाया हुआ है, इसने पूरी खिदमत की मरियम की और हमजा की, पूरी कोशिश की, धांधली की, इंतजामिया इनके साथ, पुलिस इनके साथ। उसके बावजूद पाकिस्तानी कौम, पंजाब के लोग इतनी तादाद में निकले कि इलेक्शन हार गए धांधली के बावजूद। उसके बाद इनको और खौफ आ गया। उसके बाद इन्होंने एक और प्लान लेके आए। इन्होंने कहा अगर हम अब इलेक्शन करवाएंगे तो ये तो 2/3 अक्सरियत ले जाएगी तहरीक इंसाफ। डर गए, खौफजदा हो गए। फिर इन्होंने एक और प्लान बनाया, और प्लान बनाया कि तहरीक इंसाफ को क्रश करो। पाकिस्तान की जो सबसे बड़ी पार्टी, किसी ना किसी तरह इसको क्रश कर, इलेक्शन तब तक ना कराओ जब तक पार्टी क्रश ना हो। और मैं बार बार आइन और कानून के बीच में रहता रहा। 25 मई को जो इन्होंने जुल्म किया, उसके बावजूद अगर मैं उस दिन डी चौक में, अगर मैं उस दिन वहां से अपना धरना खत्म ना करता। पाकिस्तान तहरीक इंसाफ के चेयरमैन इमरान खान लियाकत बाग में खिताब कर रहे हैं। इस मौके पर उन्होंने कहा कि आज एक मुहिम चल रही है जिसका मकसद, इमरान खान ने ये सवाल पूछा और कहा कि नवाज शरीफ को पता है अमेरिका की नौकरी ने को बैरूनी साजिश से हटाने की जरूरत पड़ी है, जिसका मकसद है कि जो इन्होंने जुल्म किया, उसके बावजूद अगर मैं उस दिन डी चौक में, अगर मैं उस दिन वहां से अपना धरना खत्म ना, हकीकी आज़ादी से महरूम रखा जाए। नौजवानों, मुस्तकबिल आपका है। क्यों इमरान खान को बैरूनी साजिश से हटाने की ज़रूरत पड़ी? इमरान खान ने यह सवाल पूछा और कहा कि नवाज शरीफ को तो इसलिए निकाला गया कि उसने चोरी की थी, लेकिन इमरान खान को निकाला गया क्योंकि इमरान अमेरिका की नौकरी नहीं करना चाहता था। मनमानी गैस बिजली तो मैंने वापस इसलिए 25 मई को मैंने धरना इसलिए खत्म किया कि मैं नहीं चाहता था कि यहाँ तोड़ फोड़ हो, मैं नहीं चाहता था मुल्क में इंतशार हो, मैं नहीं चाहता था कि मेरे मुल्क को नुकसान हो। और मुझे पता था कि जिस तरह पुलिस ने दहशतगर्दी की और रेंजर्स ने हमारे ऊपर जिस तरह रबर बुलेट चलाई औरतों बच्चों पे, मुझे पता था कि अगले दिन
अगले दिन इंतशार होना था। मेरे ऊपर केसेस कर दिए, 16 FIR मेरे पे काट दी। उसके बाद इन्होंने क्या किया, जरा गौर से सुने ताकि मैं आपको अपना अगला लाएअमल बताऊं। इन्होंने किया क्या, इन्होंने उसके बाद फैसला किया कि तहरीक इंसाफ को दबाया जाए। हमारे वर्कर्स के ऊपर FIRs, धमकियां, हमें ये कहा गया कि जनाब अगर आप किसी किस्म का, अगर आपने किसी किस्म का कानून तोड़ा तो सारा स्टेट की ताकत आपके ऊपर आ जाएगी। एक बहुत बड़ा इस्लामाबाद में तब्दीली भी हुई। इन्होंने शहबाज गिल को पकड़ा, अगवा किया, उसको पकड़ के अंदर ले गए, नंगा करके उसको मारा। दो तीन दिन तक मुझे तो पता ही नहीं चला। जब मेरे वकील मिलने गए, उन्होंने मुझे आके बताया कि उन्होंने उसका क्या हशर किया। अब शहबाज गिल, जरा मैं सारे पाकिस्तानियों का तो जरा गौर से मेरी बात सुने। वो एक प्रोफेसर है, वो अमेरिका में कॉलेज में पढ़ाता है। वो अपने मुल्क के लिए आया कि यहां वो भी एक नए पाकिस्तान के लिए जद्दोजहद करेगा। उसका कितना बड़ा जुर्म था, कितना बड़ा जुर्म था कि पहले उसको उठा के उसकी गाड़ी का शीशा तोड़ा, उसको उठा के ले गए। उसके ड्राइवर की बीवी को उठा लिया, 10 महीने की बेटी उसको ले गए और उसको नंगा करके इन्होंने उसको मारा, उसकी तस्वीरें बनाई। जब वो ज़हनी तौर पे जब वो डिस्टर्ब हुआ तो उसकी तस्वीरें बनाई। वो लोग जिन्होंने ये किया, मैं उन सारों को आज उनसे मुखातिब हूं कि आप सोचें कि आपसे ये होगा, कभी हुआ तो आपके और आपकी फैमिली के ऊपर क्या गुजरेगी। सोचें, एक इंसान की अब डिग्निटी खत्म कर रहे हैं। उसको, जानवर भी इस तरह की हरकतें नहीं करते। अल्लाह कुरान में कहता है कि मैंने इंसान को वो सलाहियत दी है कि फरिश्तों से भी ऊपर बना दिया, लेकिन साथ वो ये भी कहता है कि जब इंसान गिरता है वो जानवरों से भी नीचे चला जाता है। क्या है, ये जानवरों से भी नीचे चले गए। खुदा के काबे से सब बुत उठवाए जाएंगे, हम रहले सफा। फिर झूठ बोला जाता है, सारे डरे हुए होते हैं। सुपरिटेंडेंट बात सच नहीं बताते कि उसके ऊपर तशद्दुद हुआ, छुपाने की कोशिश की जाती है। और जो IG और DIG इस्लामाबाद, इनके ऊपर, दोनों के ऊपर केसेस हमने दर्ज करवाए हैं। आप इनके ऊपर FIR कटवाई है। और मैं सारी अपनी कौम को कहता हूं कि ये आजाद मुल्कों में ऐसी चीजें नहीं होती। सिर्फ गुलाम मुल्कों में, जिधर आपके हकूक नहीं होते, जिधर इंसाफ नहीं होता, जिधर आइन की और कानून की बालादस्ती नहीं होती, उन कौमों में ये होता है। और लोग गुलाम होते हैं, वो कभी ऊपर नहीं आ सकते। जिस कौम के अंदर इंसाफ नहीं होता, वो कभी ऊपर नहीं आती। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मदीना में लोगों को इंसाफ दे के आजाद कर दिया था। उन्होंने सबको कानून के सामने एक बराबर खड़ा कर दिया था। कोई ताकतवर किसी कमजोर अपनी किस्मत
آپ سوارو تبدیلی آ گئی ہے یارو بہت ہو چکی بےایمانی بہت ہو چکی منمانی گیس بجلی اور پانی کی پریشانی بہت ہو چکی مہنگائی بہت ہو چکی رسوائی آ گئی رہنمائی ایک طوفانی اپنی ذمہ داریوں کو تم جان لو غور سے ان لٹیروں کو تم پہچان لو ان کو کرسی سے اتارو تبدیلی آ گئی ہے یارو وطن کی حالت کو سدھارو تبدیلی آ گئی ہے یارو تبدیلی آ نہیں رہی تبدیلی آ گئی اب غریب نہ روئے گا انصاف نہ کھوئے گا بھوکا نہ ساحر خان ٹی وی اس لیے وہ آزاد ہو گئے تھے ہمارا ہر جگہ یہ جو شہباز گل کا کیس ہے کہ نواز شریف نے اس سے بہت بری باتیں پاکستانی فوج کے خلاف کی ہیں دیکھیں ذرا ان کی ٹیپ سے انہوں نے جو کیا کیا کہا ہوا پاکستانی فوج کے اوپر نواز شریف نے خواجہ آصف نے مریم نے ان کو کیوں نہیں پوچھتے کیونکہ وہ طاقتور ہیں وہ بیچارہ امریکہ سے آیا تھا کہا کہ اس کو پوچھنے والا کوئی نہیں اس کو اس طرح اپنے ذلیل کر کے اور مجھے شرم آتی ہے کہ ہمارے ملک میں اس طرح کی انسانوں کو ذلیل کیا جاتا ہے اور انشاءاللہ اس کا ہم پورا قانونی طور پہ ہم پورا انصاف لے کے رہیں گے اس کے اوپر سارا وطن ساتھیوں مجاہدوں جاگ اٹھا ہے سارا وطن ساتھیوں مجاہدوں ہماری فوج کو کیا یہ نقصان پہنچا رہے ہیں یا یہ ڈیمیج کرتے تھے یا وہ جو شہباز گلنے کا وہ آپ کو پتہ بھی نہیں چلے گا اس نے کیا کہا اس کے مقابلے میں بہرحال اگر اس نے کچھ کہا تو اس کے پاس عدالت میں جائے قانون بنے ہوئے ہیں لیکن ننگا کر کے کسی کے اوپر تشدد کرنا یہ کسی بھی انسانی معاشرے میں نہیں ہوتا یہ صرف جانوروں کے معاشرے میں بلکہ وہ بھی میں کہوں گا کہ ایسے نہیں ہوتا اچھا اب جو ان کی گیم ہے ان کی گیم یہ ہے کہ یہ شہباز گل کو مثال بنائی جائے ARY جو کہ ہمارا موقف تحریک انصاف کا موقف پیش کرتا تھا جو پاکستان کی نمبر 1 چینل بن چکی تھی اس کو صرف اس لیے بند کیا گیا کہ جناب کسی طرح تحریک انصاف کا موقف نہ پیش کیا جائے پیمرا کو استعمال اب پیمرا بھی آ گیا پیمرا کہتا ہے کہ جناب عمران خان کی لائیو تقریر نہیں ہو سکتی کیا جرم کیا عمران خان نے جرم یہ کیا ہے صرف جرم ایک ہے کہ وہ کبھی ان چوروں کے ٹولے کو تسلیم نہیں کرے گا یہ جرم ہے اس کا زمانے کے انداز بدلے گئے اس کے بعد سوشل میڈیا ان کے بچوں کو پکڑ پکڑ کے دھمکیاں دی جاتی ہیں میڈیا کی کوئی بات کرے ان کو دھمکی دی جاتی ہے تو میں آخر میں آج مظلوم ظالم سے ٹکرائیں گے اپنی طاقت زمانے سے منوائیں گے
साथियों मुजाहिदों जाग उठा है सारा वतन साथियों मुजाहिदों आज मजलूम जालिम से टकराएंगे अपनी ताकत जमाने से मनवाएंगे कि ARY न्यूज़ को तहरीक इंसाफ कमरों से बंद कर दिया गया है। इमरान खान ने कहा कि अब कैमरा भी मैदान में आ चुका है कि इमरान खान ने डॉक्टर शहबाज गिल से मुतालिक बात बनाई गई। 2-3 दिन बाद मुझे पता चला मैदान लियाकत बाग एक ही तरीका है हटाया गया। क्या इमरान नवाज शरीफ को इसलिए निकाला ये गुलामी न्यूज़ के हवाले से गुफ्तगू करते मुताबिक ARY न्यूज़ ये खिताब धमकियां दी जा रही हैं। इमरान रही और ये रजीम चेंज की जंग में मेरी कौम के माजी इमरान खान ने एक बार फिर ARY न्यूज़ के हवाले से गुफ्तगू की और ये कहा कि मीडिया पर कोई बात करे तो मीडिया को उस हुकूमत को गिराया गया कि जिसकी मईशत 17 साल में बेहतर तरक्की कर रही थी। उस हुकूमत को गिराया गया कि जिसकी रिकॉर्ड एक्सपोर्ट्स थी। उस हुकूमत को गिराया कि जिसमें रिकॉर्ड तहसीलात थी, जिसमें रिकॉर्ड ज़राअत की पैदावार हुई। इनको इमरान खान नहीं बल्कि चेरी ब्लॉसम चाहिए था। शहबाज गिल को अगवा किया गया, उस पर तशद्दुद किया गया। इससे सख्त बातें नवाज शरीफ, फजलुर रहमान और मरियम नवाज ने की हैं। पेट्रोल हमारे दौर में 120 रुपए फी लीटर था, आज 234 रुपए तक पहुंच गया है। हमने पंजाब में हमजा शहबाज को शिकस्त दी। हमजा शहबाज का मुर्गी का कारोबार था। हमारे दौर में मुर्गी सस्ती थी, प्याज सस्ता था, अंडे 155 रुपए मिल रहे थे, लेकिन अब 211 रुपए दर्जन है। चावल 95 से 121 रुपए पर पहुंच गया। आटा 70 से 105 रुपए किलो हो गया। मसूर की दाल 157 रुपए किलो से 330 रुपए किलो हो गई। ये सब मिलकर हम पर तनकीद करते थे कि हमारे दौर में महंगाई है, गरीब पे सहा है, लेकिन इन्होंने आने के बाद क्या किया? इनको इमरान खान से सिर्फ और सिर्फ एक मसला था और वो ये कि इमरान खान अमरीकी गुलामी नहीं चाहता था। इमरान खान का जुर्म ये है कि वो चोरों को धमकी दी जाती है आवाज़ दबाने की मुताबिक कवायद और ज़वाबित के मुताबिक उन्होंने ये इंतजाम जो करना करो, जो करना करो। इमरान को जेल में डाल दो, इमरान खान को जेल से कोई फर्क नहीं पड़ेगा। जो करना करो, जो करना करो। मैं अपनी कौम के सामने सारी कौम को इकट्ठा करूंगा और अगर ये जो डिस्क्वालीफाई कर रहे हैं जी, फंडिंग केस या फलाना केस, जो भी आप करेंगे आप अपनी कौम को नुकसान पहुंचाएंगे। क्यों? क्योंकि सबसे बड़ी पाकिस्तान में इस वक्त नेशनल लेवल पे फेडरल पार्टी तहरीक एक ही है, तहरीक इंसाफ। सारे पाकिस्तान में है, सारे सूबों में है। ये मुल्क को इकट्ठा रख सकती है। पॉलिटिकल पार्टी जो सारे मुल्क में इंसानों को इकट्ठा करती है, वो मुल्क को मजबूत रखती है। उस पार्टी को कमजोर करने का मतलब पाकिस्तान को कमजोर करना है। और अगर आप इसी पार्टी को दीवार से लगा देंगे, जो आप इस वक्त प्लान बना हुआ है, मैं आपको यकीन दिला रहा हूं कि यहां श्रीलंका वाला हाल होने वाला है। अभी तो हम आइन और कानून के बीच में चल रहे हैं, लेकिन जब एक पॉलिटिकल पार्टी हट जाएगी रास्ते से, तो जो हालात है पाकिस्तान में, कौन रोकेगा पब्लिक को? 22 करोड़ लोग हैं। श्रीलंका तो 2 करोड़ से थोड़ी सी ज्यादा उनकी पूरी आवाम है। यहाँ तो 22 करोड़ पाकिस्तानी है। जो हालात है, अगर इसमें आप पॉलिटिकल पार्टी को खत्म करके इन चोरों को ऊपर मुसल्लत करेंगे, नुकसान तो मुल्क है। और मैं इसलिए आखिर में कहता हूं कि इस मुल्क के पास सिर्फ एक रास्ता है, और वो रास्ता है साफ और शफाफ इलेक्शंस का। ये जो बाकी तरीके इख्तियार किए जा रहे हैं,
एक वो सेटअप, एक जिनके पास पब्लिक में निकल नहीं सकते, जलसा वो नहीं कर सकते, उन लोगों को अगर, और 30 साल से जो चोरी कर रहे हैं, अगर आप समझते हैं कि ये कौम उनको एक्सेप्ट कर जाएगी, कौम भी नहीं एक्सेप्ट करेगी, कोई भी इन्हें एक्सेप्ट नहीं करेगा, ना बाहर इनकी क्रेडिबिलिटी, ना पाकिस्तान में, और आगे हमारे मुल्क के हालात बिगड़ते जाएंगे। ये कर्जे लेके और समझना कि जी मुल्क चलना शुरू हो गया है, क्योंकि कई मुल्कों ने कर्जे दिए, ये कैंसर का इलाज डिसिप्लिन से हो रहा है। कर्जे बढ़ते जा रहे हैं, कर्जे का बोझ बढ़ता जा रहा है। ये इस तरह मुल्क नहीं चलेगा जब तक पॉलिटिकल स्टेबिलिटी नहीं आएगी, माशी हालात ठीक नहीं होंगे। तो मैं आखिर में अपनी तकरीर खत्म करने से पहले बलूचिस्तान के लोग, सिंध के लोग और राजनपुर और डेरा गाजी खान जिधर सैलाब आए हुए हैं उधर के लोगों के लिए एक तो हम दुआ भी करते हैं, और मैं सारी गवर्नमेंट्स को, पंजाब की गवर्नमेंट को कह रहा हूं कि पूरी तरह मदद करें हमारे इलाकों में। केपी की गवर्नमेंट को कहूंगा कि जो भी हम कर सके बलूचिस्तान में करें, और जो भी हालात हैं मैं चाहूंगा कि जो हमारे लोग बड़े खुल के ऐसे मौके पे मोबिलाइज होते हैं, इन लोगों की मदद करें, क्योंकि लोग इस वक्त सैलाब की वजह से बहुत मुश्किल में है। और आखिर में मैं ये भी मुबारक देना चाहता हूं सबको कि अभी जो कराची में बाई इलेक्शन है, तहरीक इंसाफ जीत गई है पाकिस्तान जिंदाबाद। लियाकत बाग रावलपिंडी के ये मनाजर आप देख रहे हैं। साबिक वजीर आजम